अग्नेरिव प्रसीदनाहवर्तवेययुजां कृणुते ब्रह्मणस्पतिः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ गङ्गणपतये नमः। ॐ भूर्भुवस्वः। श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय सपरिवारदेवताभ्यो नमः। हरिद्रां कुङ्कुमं आरक्तचन्दनं सिन्दूरं प्राप्तपरिमलद्रव्याणि समर्पयामि। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। यस्य परशुर्नो नाशतमापो वसवदेव सोमा आकुञ्ची देवदेव सोमानमस्काय नमः। समस्तोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि। ॐ हिरण्यरूपस्य हिरण्यसदृगपान्नपात्सेतु हिरण्यवर्णः हिरण्ययात् परियोनेर्निषद्या हिरण्यराजदत्तन्नमस्मै। हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेकासीत् सदाधारपृथिवीन्द्याकुदेवां कस्मै देवाय हविषा विधेम। नानारत्नविचित्रकं रमणिकं सिंहासनं कल्पितं स्नानं जाह्नविवारिणां गणपते पीताम्बरं गृह्यतां। कण्ठे मौक्तिकमालिका श्रुतियुगे द्वे धारिते कुण्डले नानारत्नविराजितोरपि विभायुक्तः किरीटशिरे। भाले चरचितकेशरं मृगमदामोदाङ्कितं चन्दनं नानावृक्षसमुद्भवं सुकुसुमं मान्दारदूर्वाशमीः। गुग्गुलोद्भवधूपकं विरचितं दीपं त्वदग्रे स्थितं भक्ष्यं मोदकसंयुतं गणपते क्षीरोदनं गृह्यतां। ताम्बूलं मनसा मया विरचितं जम्बूफलं दक्षिणां साष्टाङ्गं प्रणतोऽस्मि ते मम कृतां पूजां गृहाण प्रभो। मे कामः सततं तवार्चनविधौ बुद्धिस्तवालिङ्गने स्वेच्छा ते मुखदर्शने गणपते भक्तिस्तु पादाम्बुजे। माता गणेशश्च पिता गणेशो भ्राता गणेशश्च सखा गणेशः विद्या गणेशो द्रविणं गणेशः स्वामी गणेशः शरणं गणेशः। इतो गणेशः परतो गणेशो यतो यतो यामि ततो गणेशः। गणेशदेवादपरं न किञ्चित् तस्मात् गणेशः शरणं प्रपद्ये। ॐ तस्मादश्वाजायन्त एके चोभयाजतः गावो हजत्निरे तस्मात् तस्मात् जाता अजावयाः। माल्यादेव सुगन्धि मालत्यादि वै प्रभो मया ऋतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्। सेवन्तिकाबकुलजम्बकपाटलाब्जैः पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवालसुदीर्घमालतीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। ॐ काण्डात् काण्डात् प्ररोहन्ति परोषः परोषः परि एवानो दूर्वे प्रतनुसहस्रेण शतेन च त्वं दूर्वे मृतजनमासि वन्दिता सुश्रैरपि सौभाग्यसन्ततिकरी सर्वकार्येषु शोभना। शमी शमयते पापं शमी शत्रुविनाशिनी अर्जुनस्य धनुर्धारी रामस्य प्रियदर्शिनी। ॐ ऐं ह्रीं श्रीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ गङ्गणपतये नमः। ॐ भूर्भुवः स्वः। श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय सपरिवारदेवताभ्यो नमः। पूजार्थे ऋतुकालोद्भव पुष्पाणि दूर्वाङ्कुराणि बिल्वपत्रं पुष्पमालानि समर्पयामि।
चतुरस्रमण्डलं कृत्वा तदुपरि नैवेद्यं संस्थाप्य